की। सेवालाल भगवान, जेथालाल, दत्तात्रेय भगवान, पंढरीनाथ भगवान, गोपाल कृष्ण भगवान, गुरुवर्य सीताराम गिरी महाराज। आता आपण से बेटेचा भाविक भक्त, माता पिता, जीवनेर हित करेरी एक वेळ छ। खरोखर जीवनेर हित करन नंदुसिंग बापू चलो गो। अन वो वाटेती आपणेन जाणू लागच। पण वो वात कना आठवण आव जना समय आवच जना। पण आज आपणेन वो वात आठवण आरी कोनी। जावो त्याच्या वंशी तेव्हा कळे, स्वतः जायशिवाय स्वर्ग दकायनी। पण ऊ वाट आपणे सारू सुद्धा छ करताणी सेवालालेन म एक वंदन करू छू। महान तपस्वी काशीनाथ बाबान वंदन करू छू आणि गुरु माऊलीन सुद्धा वंदन करताणी। गुरुदेव से पद यारे देसा, मारी अर्जी सांभळ। तपंच, तपंच, तपंच। टपेवाळा से पद यारे। Hello, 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 hello. धुळीवाळा से पद यारे। तारी शक्ती छ घणी अपार, नाव झोका खारीच हमार, सागरेर पर लंघा दे। पंढरीवाळा दया रे। हिरण कोस छोरान सतायो, कसो धाटो आयो। Hello, hello. वसो खोळे माई सेन ले ले। Hello, hello, hello. C करेवाळा दया रे। Hello, hello, hello. धर्मेरी वेरी छ रे हाणी, पुरतवी केरी छ रोताणी, सेन हारो भरो कर दे। बाबाजी से पद यारे। राजान ओळखी कोनी आयो, दामू सेठीर फाशी चुकायो, वसो संकट सेरो टाळे। सेवालाल से पद यारे। तारो दास हाक मारतो ना, नाने मोठे प ध्यान रे देसा, शने शने माई आन बोले। गुरुदेव से पद यारे। तो भगवान जरूर अर्जी सांभळच। जो झाला हरीचा, हरी त्याचा झाला। तो आज भाग्यवान मूर्ती र जायवाळ। तो खरोखर यो बापू पर खरोखर संतेर कृपा र। संत कृपा झाली, इमारत फळाली। असो नंदू बापू ओनेरे जीवनेर माई काम किदो। कोई वातेरो स्वार्थ कोनी किदो। निरा परमार्थेर काम किदो। तो आज ओर उदरी सुपुत्र जन्मेन आवगे। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। तो हमारो संजय माऊली तो खरोखर, खरोखर सेवा करच। जनसेवा हेची ईश्वर सेवा। तो नाईक साहेब सुद्धा सेवाच किदो, कती भजन कोनी किदो, कती पोथी कोनी वाचो, पण सेवा किदो। तो वशे प्रकारेरो नंदुसिंग बापू स्वर्गीय, ये सुद्धा वनेर जीवने माई सेवा करन चलेगे। कारण आवडी पब्लिक वर सारू आता बेटी वेरी छ। तो करतानी संतेर कृपा छ, ई एक दन आपणे सेन कामी आयवाळ छ। हमारो गुरुबंधु चंदू सिंग रेवाळो जोगलदरी, एने सामुती 21 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद। मारो धुळीवाळो पारस वेताणी आयो, लोखंड रूपी देह नासोलो। ओरे भगत। मारो तपेवाळो। अरे भाई। तो धुणीवाळो पारस वेताणी आयो, लोखंड रूपी देहेन सोनो बणायो, ओरे भक्तेन निंदे माईती जगायो। अरे भाई। तो कतेती बचायो? त्रेतापे कनेती बचायो, धाटो आयो। समाधान गोरून बणायो, धन लायो। योग रूपी आयो। अरे भाई। त्रेतापे कनेती बचायो, धाटो आयो, समाधान गोरून बणायो, धन लायो, योग रूपी आयो। वोन डायरेक्ट आतू आयेनी, पण योग रूपेती आयो। तो आपणे सारू काई लायो? आनंदेरो भरोसा भंडार भरपूर। संचितेर पकवान ओम भरे चर। आत थाम जाओ। तो आनंदेर भंडार लायो, तो वोम थाळी सुद्धा वेती। सुविचारेरी र वोम थाळी छेनी नाळी। शुद्ध आत्मा भोजनेन पाव चर पोळी। सेवेन खाओ। तो वो थाळी माईरो जेवण आपणेन सेन अधिकार छ। सर्वासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे। तो भगवानेर नामे शिवाय उद्धार वेवाळो छेनी। आज नंदुसिंग बापूर नामेरो उद्धार वेगो, जीवनेरो उद्धार वेगो। गुरुदेव केगो तृप्त वे जाओ, नाम गाओ। सतगुरु कृपाती र सोनो बण जाओ, पच तर जाओ। तो तेन जगा नाको तो समाज आज सुखी वेगो आपणो। न तो होरकार घरे माई वेते ते भूके रे टाइम रेतो तो ये टाइमेन भूके रेणू लाग। कोई वातेर व्यवस्था कोनी र। पण आज आवडा कोई वात से अनुकूल वेगी तो खरोखर वोर पुण्याई छ। संत कृपा झाली, इमारत फळा आली। तो खरोखर ये तिन्ही भाई पर याडी बापेरो उपकार छ। तो जीवने माई बापेर सेवा, पशु पक्षीर सेवा, साधु संतेर सेवा, जनसेवा हेची ईश्वर सेवा। तो आज वो तिन्ही भाई तो जसो सर्विसेवाळो मनक्या, सर्विस जर जर भरागी तो वोन सेवा निवृत्त करन कच। भाई ऊ ड्युटी परती सेवा निवृत्त वेगो, म्हणजे रिटायरमेंट वेगो। तो वसे अब तिन्ही भाई सेवा निवृत्त वेगे। आई बापेर सेवा वेगी म्हणजे वोर पूर्ण काम वेगो। तो ई पुण्याई याडी बापेर छ करन केर छ। याडी बापेरी पुण्याई तोन मोन सरनी रा। याडी बापेरी जन्मेवाळी रपू। याडी बापेरी वोर ध्याने माई घडच पूजा। वोरे पगे कन तीर्थेरो राजा। ई पंढरपुरेती आई तोन धुणीवाळेरी ओ महान तपस्वी काशीनाथ भगवान की।